पूजन विधि केर बरस बी आगमन काल केर पहिला एतवार दिसंबर महीना केर 3 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मरकुस केर लिखल अध्याय 13 वचन संख्या 33 से 37 तक। सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु कहलाए, खबरदार रहा, जागते रहा, कारण कि तोहरे नहीं जानल कि वो समय कहिया आवी। ई गोट कटिक ऐसन है के जैसन कि क्यों आदमी परदेश चल जाई रही, वो अपन घर छोड़ के ओकर भार अपन नौकर मन के सौंप दे रही, हर एक जन के ओकर काम बताई दे रही और घर वगैरह के जगते रहे के हुकुम दे रही। तोहरे नहीं जानल कि घर गोम के कौन बेरा आवी, सांझे, आधा राती, मुर्गा बोला कि बिहाने। सेले जागते रहा, कहो ऐसा ना हो कि वो अचक्का पहुंच के तोहरे के सुताल पावी। जे बात मोय तोहरे मन के कहोन से के सब मन के कहोन, जागते रहा। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के प्रभु के अंतिम आगमन जोनो बेरा होवी होले हो उकर से मिलेक लगिन चौकस और जगते रहे चाहिए। कहो ऐसा न हो कि प्रभु अचक्का आई के हमरे के नींदाल पाबाई। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है के प्रभु से मिलेक लगिन चौकस और जगते रहेक, चौकस और जगते रहेक। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, पूजन बरस के नया साल में प्रभु के वचन सुनेक और मनन करेक ले रौरे मन के स्वागत। आज आगमन काल के पहला एतवार से हमरे कलीसिया के नया पूजन बरस यानी बरस बी के शुरू करा थी। आगमन के माने है के आवेक। इस समय में हमरे मन प्रभु यीशु के 3 प्रकार से आवेक यानी वकर 3 प्रकार के आगमन ऊपरे ध्यान देविल। पहला वकर पहला आगमन जे बेरा वो मानवा गतर के रूप में मानवा गतर के रूप धैर्य के ई धरती में जन्म ले गलाएं। ई घटना के हमरे जन्म परब यानी क्रिसमस दिन मनाए जाती और आगमन काल उके मनाए के तैयारी के समय है के। नंबर 2, प्रभु के दूसरा चाहे अंतिम आगमन यानी दुनिया के अंत में गतर के रूप धैर्य के नहीं मगर महिमा और गरिमा के साथ वकर फिन से घुर आवेक के यादगारी आगमन। उके भेंट करेक लगिन सगरो कलीसिया सो खन तैयारी करे, विशेष करके ये आगमन काल में। नंबर 3, प्रभु के रोज दिन के आगमन यानी हमार जीवन के अनेक घटना के रूप में, गरीब दुखी मन के रूप में, विनती प्रार्थना बाइबल वचन और संस्कार मन के जरिए, विशेष करके परम प्रसाद के रूप में प्रभु के हमार टीन बेर बेर आवेक वो है के आगमन। उकर पहला आगमन मानवा के रूप में दुनिया के इतिहास में होलाक। दूसरा आगमन रहस्यजनक रूप से हमार माझे और हमार दिल में बेर बेर होवेल। और तीसरा आगमन दुनिया के अंत में महिमा के रूप में होवी। आगमन काल के पहला एतवार दिन पवित्र कलीसिया आइज देवाल सुसमाचार पाठ द्वारा हमर ध्यान के प्रभु के पहला आगमन नहीं, अंतिम आगमन बेरा उके भेंट करे के तैयारी बटे खींचे खोजेल। प्रभु के अंतिम आगमन हमर लगिन व्यक्तिगत तौर से हमर मारण के समय और सामूहिक तौर से दुनिया के अंत में होवी। ये दुयो घटना मन आज के पाठ में बताल मुताबिक अचानक और हमरे नी सोचे बेरा होवी। प्रभु के अंतिम आगमन चाहे हमर जीवन के अंत कोनो बेरा होए पारेल। आज देवल पाठ में लिखल अनुसार सांझी, आधा राती, मुर्गा बेला चाहे बिहान बेला, सेकर से प्रभु जोनो बेरा आले हो उकर से मिलेक लगिन चौकस और जगते रहे चाहिए। कहो ऐसा ना हो कि वो अचक्का आई के हमरे के नींदाल पाबाएं, हमरे के नींदाल पाबाएं। आधा रात जीवन के अंधार के चिन्ह है के प्रतीक है के हमार जीवन के अंधार है के पाप के परीक्षा, दुनिया के माया मोह के खिंचाव, हताश, दुख विपाइत, अचानक मरण इत्यादि। इसन समय में हो प्रभु हमर ठिन आवेन से बेरा का हमरे उके चिन्हिल। जे मन जागते रहें और विश्वास में पोख्ता हैं से मन उके जल्दी चिन्हें। जागते रहे के उपाय का है के जरूर विनती प्रार्थना, ईश्वर के वचन और संस्कार मन से पवाल शक्ति है के आगमन के समय ये आत्मिक साधन मन उपरे जोर देवे लगिन का उपाय करब। जागते रहे लगिन ये तीन तो साधन मन के कैसन व्यवहार करब तनिक सोचा। विनती के द्वारा हमरे ना खाली ईश्वर के बड़ाई करील मगर हमर मझे ओकर उपस्थिति के अनुभव करील। मगर हमार दोष गुनाह, कमजोरी और गलती मन के बारे में भी चेत में आवेल। सेकर से सोब खान खाली हे पिता हमारे, प्रणाम मरिया, पितर पुत्र और पवित्र आत्मिक बड़ाई और बाकी कंठस्थ विनती एकला नी करके एक एक बेर दिल के बाद हमार हताश, निराशा, गुस्सा, शिकायत के भी चुपचाप रह के प्रभु के कही सुनाए चाहिए, प्रभु के कही सुनाए चाहिए। जे नियार एक छुआ अपन आयो के कायल। तब जागते रहे और पूरा चेत में रहे मदद मिले। माने प्रभु के सामने हमरे का बेस करा थी, का अनेस करा थी, चाहे का गलती करा थी, से के सोचे के मौका मिले। प्रभु के सामने बेस अनेस के हिसाब खाता कार्य से हमार मन में चेतना आवेल। तब जाने पर कि हमरे कौन डहर जाती, हमरे कौन डहर जाती। प्रभु जोनो बेरा आले हों वो कर से मिले लगिन चौकस और जागते रहे चाहिए। कहो ऐसा ना हो कि वो अचक्का आई के हमरे के नींदाल पापाएं। हमरे अनेक बेर जीवन के काम धंधा और चिंता फिकिर में इतना डूबल रहिल कि जीवन के असल मतलब के हो भुलाई जाइल। चौकस चाहे जागते रहे के मतलब है के जीवन के असल अति महत्वपूर्ण लक्ष्य चाहे मतलब के बारे ध्यान देवे और निर्फिकिर जीवन के छोड़ देवे। यानी सब खान और कोनवे बेरा प्रभु के आगमन लगिन सफल रहे। का हमरे सब खान तैयार रहिल, का हमरे जागते आई की निंदा लाई। हमरे कौन विषय में सबसे ज्यादा बेफिकिर और लापरवाही करील। अगर हमरे विनती करे, सेवा काम करे, परिवार के देखभाल करे, पड़ोसी सेवा काम में भाग, सामूहिक काम में भाग ले चेक, दूसरा मन के दुख में भागी होवे के विषय में लापरवाही करा थी होले कहाँ चौकस आई, कहाँ जागते आई, उल्टा हमरे निंदा थी, सुतले आई। तब हमार जीवन के मुख्य लक्ष्य मतलब काहे के खाली कमाई के खाए पिए है के कि दूसरा और कोनो। हमार जीवन के मुख्य लक्ष्य असल मतलब काहे के खाली कमाए खाए पिए निंदाए उठे कि दूसरा और कोनो। चौकस रहेक चाहे जगते रहे केर और गोटेक अर्थ आहे। अपन कर्तव्य काम मन के जीव जतन से पूरा करे, जीव जतन से पूरा करे और भविष्य केर अनजान बात मन केर अत्यधिक चिंता में डूबल नहीं रहे। काल परसों का होई का नहीं होई, हमरे एकर पाछे हमर जीवन में का घटना होई, दुनिया कहिया अंत होई, कैसन हमार जीवन के अंत होई, से के आगे से जाने खोजिल और भविष्य के घटना मन के अपन इच्छानुसार कंट्रोल करे, नियंत्रण करे खोजिल। मगर प्रभु कहें कि भविष्य के मालिक मैं खुद है को, और हमार भी और दुनिया के भी भविष्य प्रभु के हाथ में आए, पूरा पूरी हमार हाथ में नाखे। का हमरे ओकर ऊपर भरोसा करके अपन सब चिंता आक बकी मन और गोटा जीवन के ओकर जिम्मा में सौंप देवे और वो जहाँ ले जे खोजेन तहाँ जाए तैयार रही की। हमरे के हर चलायल, चिंता चलायल कि परमेश्वर चलायल, के हर चलायल। प्रभु के आगमन ना खाली हमार मरण बेरा मगर दुनिया के अंत में होई, लेकिन रोज दिन होवेल। प्रभु हमार रोज दिन के काम उदम बेरा हमार जीवन के अनेक घटना सुख चाहे दुख के घटना द्वारा चाहे गरीब दुखी मन के रूप धैर्य के हमर ठिन आवेन। का हमरे ओके चिन्हिल और स्वागत करिल कि ओकर से छेरेंड के भागिल। जब दुख तकलीफ में पड़ा आदमी मन हमार से कोनो मदद मांगेन से बेरा का हमरे मोर इसन कामा है उसन कामा है कहीं के बहाना मार के मदद करे इनकार करिल की उसन कह के प्रभु उसन कह के हमरे यीशु के हमार ठिन से हमार पासे से भगवाई देविल। भगवाइल की नहीं, प्रभु के दहर देख देख के और ओकर लगिन पठराई पठराई के हमरे अनसाई जाए परिल। काई बरस के आगे हमरे देखात रही कि कौन कौन देहात में एक ठो बस गाड़ी जात रहे, आना जाना करत रहे एक ठो बस गाड़ी। ओकर लगिन कईनो गवैया मन सड़क के किनारे कितना आसरा से पटरात रहे। कौन कौन दिन में कौन कौन दिन वो बस गाड़ी आबे नहीं करत रहे। एक बेला पटराल पाछे आखिरी में आसरा छोड़ के गवैया मन घर घुरत रहे। बस गाड़ी तो फेल हो परल, लेकिन प्रभु फेल नहीं हो पाए, वो एक दिन आबे कर पाए। खाली ओकर आवे के दिन चाहे तारीख क्यों नहीं जानिल। कभी कभी हमारी इच्छा अनुसार प्रभु हमारे जीवन में अचर ढंग से नी आवेन खान हमरे के पठराई पठराई के अनसाई, तब हमरे के डीला सीला चले, हताश होवे, धीरा छोड़े और ओकर आवे के बारे संदेह करे के परीक्षा होवेल। ई परीक्षा में हमरे पास होविल कि फेल होविल। ईसन हालत में आज के सुसमाचार पाठ में कहा लेके स्वर्गीय गोम के देवल कर्तव्य काम मन के ढील देविल, लापरवाही करी चाहे पाँचे देखल जाई कह के समय ठेली। उसा नहीं होई के हमार गोम के देवाल कर्तव्य काम मन के ये मन से करते रहे चाहिए। जेनियर एक घर गोम के परदेश जाए बेरा अपन नौकर मन के घर दुरा के भार सौंप देवेल, सीनियर हमार स्वर्गीय गोम के हों जे कर्तव्य काम मन के हमरे के सौंप दे हैं से मन के ईमानदारी से ओकर घुर आवे तक करते रहे चाहिए। एखन तनिक सोच लेवाब परिवार समाज और कलीसिया में हमार जे जे कर्तव्य आहे से के पूरा करेक में हमरे का लापरवाही करी, चाहे अपन धार्मिक सामाजिक पारिवारिक कलीसियाई कर्तव्य काम मन के ठीक से पूरा करिल की। एक आयो चाहे आबा पंच प्रचारक और गांव के मुखिया चाहे अगुआ होए के चलते अपन परिवार समाज कलीसिया गांव टोली चाहे मंडली लगेन रौरी के कर्तव्य का है के ओके ठीक से पूरा करिल की। कोनो कमिटी संघ संस्था के सदस्य होए के चलते प्रभु जे जे भार चाहे कर्तव्य काम मान के रावरे के सौंप दे है से मान के बेस लेके पूरा कारिल की नमूना लगिन परिवार में ना खाली कमाई के खाए के चिंता करील की, परिवार में खाली कमाई के खाए के चिंता करील कि ईश्वर के गुण मन के कमाए चिंता करील। और एक बेर कहा था परिवार में खाली कमाई के खाए के चिंता करील कि ईश्वर के गुण मन के हों कमाए के चिंता करील, जैसन कि मेल प्रेम शांति एकता समझौता चाल चलन चरित्र ये लानिक लगिन अपन स्वार्थ त्याग करील के छुआ मन के गलती मन के सुधराए और वो मन के चरित्र गठन करे लगिन समय देविल की। छुआ मन के कर्तव्य है के घर के काम में आयो आबा मन के सहयोग करे, आयो आबा मन के हुकुम माने और वो मन के बेस सलाह के सुने और अपन पाठ मन के ठीक से पढ़े। गांव और कलीसिया के अगुआ मन कमिटी मन महिला संघ चाहे युवक संघ के कमिटी मन के काम है के सेवा काम लगिन अपन समय के त्याग करे और न्याय और सच्चाई लगिन सख्त से खड़ा होए। का हमरे अपन कर्तव्य काम मन के ईमानदारी से पूरा करिल की, चाहे ओकर ऊपर नींद आयल, ओकर ऊपर नींद आयल। निंदायक यानी लापरवाही करे के तीन तो कारण रहे, विनती प्रार्थना के ढील देवे, निर्फिकिर चले और हमार दिल में आत्मिक गुण जैसन कि प्रेम फिकिर सेवा जतन दया त्याग धीरज सहनशीलता के कमी, ईमान ये चीज मन के कमी रहे। हमरे के एक दिन ये लापरवाही के हिसाब दे पड़ी से कर से आइज आगमन काल के पहला एतवार दिन प्रभु के आवाज हमार दिल में गूंज उठेल, खबरदार रहा जागते रहा, प्रभु जोनो बेरा आबाएं से बेरा के स्वागत करे के लिए तैयार रहा। बिनती हे प्रभु यीशु रावरे है हमारा आसरा और भरोसा है कि आओ प्रभु जल्दी आओ और हमार आसरा के पूरा करो। हमरे के हर प्रकार के लापरवाही बेफिकिर सुस्तीपन बेमतलब और ढीला सीला जीवन से मुक्ति प्रदान करो, क्योंकि तेरा राज्य तेरा सामर्थ्य और तेरी महिमा अनंत काल तक बनी रहती है। आमीन।